मन दर्शक 5 मिनिट बोलले तो पछ खोलन लगा नाको तम। हा, वो आप चालू माई बंद मत करो। की आंगाड़ी लगा नाको छो। म्हणजे पछ कार्यक्रम डिसमूड वेईनी। हा, आंगाड़ी तमार काई सेटअप लगा लो आंगाड़ी। अब जवन लारे एखादी बॉक्स जोडे रे नी। ए बायो, ए बायो, अंदर आंग सरका नाको, मनक्या आंग खुर्ची सरकालच। बस आवाज आव जाव छो अंदर। हा, ये अंदर आंग सरकालो आता ये कॅमेरा कन। वो मनक्या आंग खुर्ची लेलच। हा, ये खुर्ची लार बठालो। हा। सरको कतरी सरकरी कोनी हो। म पिसा लातो छोरा डोकरीन जान केद। वाह। अब ये गणपति में 1 तारीख आई तो मावरे कने सी पाणी पड़गो अन कार्यक्रम फेल होगो। अब आगे वाळ केना के महाराज कार्यक्रम फेल होगो, कला अब हम काई करा? अन मंडळे वाळा सो गे। हाव नी। पिसा दिने कोनी। वाह। गोरमाटीर लाज छ मावरे न, म रातभर सोगो नंदीन पूर छ करन। शाबास। परभाती आयो उठन। अब छोरा ढाटो आय मार कन। वाह। रोज आवजु। हाव नी। मन आटो लाडे दी आय। आयच, आयच। म आजीन पकड़ लीदो ना। हा। अन ओन वटा लीदो। वाह। लाड करायला लागो। हा। वो आजीन देख लीदो काई को। वाह। खिशाम काई दिखाय कोनी। हा, हा। वो डोकरीन के लागो। वाह। या, या। हा, हा। लाय कोनी कला। हा। छेनी। हा। जको डोकरी छेई केते बरोबर मापर तुटीच पडासीस। हा। ए बाबा, ई तार घर तार सोबत ले जा, हिंडतो जो कला। वाह। तार छचारून तार सोबत लेन फर। हा। तार बाईन ले जातो जो। वाह। तार घरेन कतराक समाळू कला। हाव नी, हाव। गावडी समाळू, ढोरई समाळू, खेतई समाळू, तार छचारून समाळू। मको काल समाळरी ती न आज काई हेगो? वाह। पिसा लाय कोनी कर। हाव। वो छोरा मन काई, बाबा, हा। ई खेळ मारोच कला। हा, हा, हा। मग काय मार? हाव नी। येरो वकील म छू कला। वाह। पक्कू काई रे? हा। तू रोजी भजनेती आईची। आईची। मग हा। हा। तू मन वटाईची। हा। मग हा। जना म तार खिशेन देखलू छू कला। वाह। पिसा रे तो यायान केदू छू लायच करन। आज आयो तो मग हा। वाह। तार खिशेम काई छे? हा। मग कोनी। म जान केना को काई छे करन तो गाळी देरीच कला। वाह। जते दाव तम कमारे छो, ते दाव सेज कच। वाह। घरेर बाई रे। हा। तरी कच मारो मालक आचो छ। कमार छोड़ दो, कोई पच केनी। हावरा, हावरा। हा। शेवटी साथ आतो ये, वाह। तो भगवानेरो नाम आवछ। आवछ। दुसरो काई आहे। आयनी, आयनी। कारण हा। ए जीवनामा हा। अस्तित्व असो कमान जावछो। वाह, वाह। सोनेन 100 साल जमीनेम रखाडो, 100 सालेर बाद ओन काढो, वो सोनेन जंग लागे। लागेनी। जो मनक्यार जीवनेन हा। जते दाणू जगेर छ वते दाणू ओर अस्तित्व कलंक न लागी चाये। वा, वा, वा। धोळे कपडा पेरेवाळेन काई वाटेनी, पण ऊपर जर एक छितोडा आवगो तो खराब दिखाव। वा। जो मनक्यार जीवन एक धोळे कपडा सरीको छ। शाबास। ये पर कन्ना एकान डाग पडगो तो अस्तित्व खरा कलंक लाग जाव, खराब हे जाव। हाव रे, हाव रे। कारण अस्तित्व कलंक न लागी चाये। वा। ये नरदई मळी छ र रतनेरी पेटी। आहा। सारखे लगाओ बेटान बेटी। आहा। सेप सारखो रेणु प्यार। आजो चलाओ संसार। छोरा याडीर पेटेम 9 महिना 9 दन रच। रच। छोरा। हा। अन छोरी कतरा दन रच? वतरा दन। पण लोकन छोरीर कटाळो का छ अन छोरा का मांगरे छ? हाव नी। दी छोरी वे जाय। हा। डोकरी भिड़ी। भिड़ी। ए सामकी याडी। हा। मार बोडी दी छोरी वेगी याडी। वा। आंधळो दा, खुळो दा, हेकनो दा, भोकनो दा, कसी दा। वा। पण एक छोरा दा। हेकनो भोकनो कसेन मांगो, लोक पादरेम लात घाले। आचो मांगो नी? हाव नी। याडी, हा। उमरीन आई जना जोडीती बकरा काट्यू। काट्यू। भोकने सारू जोडीती काटीच के? हाव। आचो मांग नी? वा। एकच मांगो। हावा। वसंतराव नायके सरीको। शाबास। एकच मांगो। हा। रामराव महाराजे सरीको। शाबास। एकच मांगो। मांगो। सेवा भाया सरीको। जरूर। एकच मांगो। वा। योगानंद महाराजे सरीको। हा बरा। काई मांगो छो? हाव नी। डुकरीरो डार। वा। काई काई डोकरा छातीन हात लगान। हा बा। अबे, हा। मन पाच छोरा अन चार छोरी। छोरी। काई चाटा? हा। तम डोकरीन डोकरा दीज नाळी खाते हिंडरे छो। हाव नी। तार पाच छोरान काई करा? हाव। ए। येंदुर येलास काई को दी हसरी छे। हा बरं। काई करू शांती? मारो मन मालम है, मारो मन मालम। खरोज केरो छे ऊ। येंदुर वात फसमेली छे। हा बरं। हा। काई काई बोडी बेटा याडी बाप टन टन होते तो आखी वगाडन ते गेले। हा बरं। हे? वा। आणि याडी बापेर मुंडेम एकी दात रेयनी। शाबास। जना किये, बाव। बाव। शेप खायची शेप? हा। शेप, शेप। हा। आब खरा नी चारी नी, 1-1 किलो खपकावछे। हा, हा। ये चारी बी। हा, हा। 1-1 किलो सळोई खपकावछो, हाडका सगळ फेकेनी। हा बरं। बडकेशी नळी फोडणार। वा, वा। ए बापू परसराम बापू को अनाड़ी दुनिया भजन बिना कुण धरियो। धरियो। जिंदे बाप को रोटी नहीं देवे, मरे फिर पछतावे, अनाड़ी दुनिया भजन बिना कुण कैसे धरियो। जीवते याडी बापेन देखेन तयार छे। हा बरं। ए। मग 3 साल रांगा येतो आता, 3 साल, ई तिसरं साल काय? हा। हा? मन आटो वसंतनगर बदलगो ये दर्शक। वा। वतीन ज्यादा कचरो दिकारो छे बिरमळा। हा। काई दितवार छ करन दिकारो छे काई? हा। गाडीम बेठो रो न एक मारकन आयो। आकाश महाराज कचक लागो। वा। मग बार गोस, मनच केरो। बारच बा। हा, दिकारो कोनी करा। हाव नी, हाव नी। हा बाला आत बेठो येरो। माई केळो काई कच। अरे महाराज, आ कोण बडाक लावा बेठो? अरे मत छुन धणी मको। घणो वेलाच गोरमाटी। काई काई याडी बापेन एक एक छचार असे छे। हा। जेर घर 1 एकर जमीन छेनी। छेनी। तरी याडी बापेर सोई छे। अच्छा, अच्छा, अच्छा। अन काई काई असे छे। हा। जेर घर लाखेत दिवो बळरो छे। वा। याडी बापेन पोसेवाळा सगट बेटी बेटा। हावरा, हावरा। काई करावं इस्टेट? हावनी, हावनी। काई करावं चांदी? वा। अमूल्य छ रे जीवन। शाबास। मस्त रो रे बडा। हावरा। जीवणेम रेरवे तो कसो रेयचे? कसो? पती न पत्नी रेणु बडा खुश। मजा, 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 मजा। गाडी छ जोडीर कोनी करू रिसा। काळे ढगला बेटी कार लढताय। आज चलाव संसार। ए, पती न पत्नी रेणु बडा खुश। ई गाडी छ जोडीर कोनी करू रिसा। काळे ढगला बेटी गौर। आज चलाव संसार। बैलगाडीनी दिशा कच। हा। बैलगाडी दी चाक। दी चाक। वा। जो संसारेरी दी चाक छ। छ। पहिल चाक छ पती। वा। अन बाई मनक्यान लक्ष्मी कच। जरूर। बाई मनक्यान लक्ष्मी कच नी? कच, कच। नी मासी? कच नी? पण लक्ष्मी कशी छ? बाई मनक्यान घरेर लक्ष्मी कच। जरूर। पण लक्ष्मी चाय कशी? वा। लक्ष्मी कनाई हसती रेणू, हसती। वा, वा, वा। गद, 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 गद। गद, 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 गद। गद, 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 गद। हसती रेणू बाई मनक्या। वा। बाई मनक्या कपाळ कनाई सळ कोनी चाय। हा, वा। तमा तेरी आची दिकारीच मन, एकी सळ चढी चढाई कोनी दिकारी। दी तीन दिकारीच पण। हा। कळलं, ठट थतर कर मेले 200, हा। 150 टाट्या काट मेले बी। हाव, हाव। शेजाणी कच हासिनी, अरे। आपण केणो लक्ष्मी छे, लक्ष्या छे। लक्ष्या। बाई मनक्यान लक्ष्मी कच याडियो, तमेन कति देव छे। तमारो देव ये तो मालक देव छे। तमे कसे देरो छो बस? तम कदा छो? ए, लकडी लेन आव। तमे शिका मेली छो, लकडी लेन आव। वा। माटी कदी परळी मिरळीन हाट बजारेन गो, खेते माईती हारो थाको आय, ये तो माटीन आंगांग एक गिलास पाणी दे नाखणू। जरूर। एक गिलास। हाव नी। वाक्या सर्रास तरी देने। एक गिलास पाणी दे नाखणू न। अन चाया लाणू याडियो। हा। अन मालकेरांग कनाई चाया कोनी पिणू। वा। तम, तम। चाया कोनी पिणू मालकेरांग। हा। चाकेन काई वेनी। जरा का? खायवाळो, पियेवाळो विय। हा। मालकेरांग नंगाळा मिंगाळा कोनी पिणू। हा। एक आंडळी खेच खाचन देख लेणू, सीजी छ क न सीजी। वा। आदोच पाव खपकालच, सिजगी काय याडी, सिजेच काय, सिजगी काय, आदो पाव मोकळ। हा। बाई मनक्यान लक्ष्मी कच। हा बरं। अन जोड छ। वा। बाईर न माटीरो जोड। जोड, जोड। अब संसारेम पड मेले छा। हाव नी। केरो जोड? तम घर जान कजिया करो छो बातो ही छड़ा। उ तार सामु देखरी छ न तू वार सामु देखरो छ। वही परती केरी थमनु, ई केरो छ तू थमनु। या आता जाबडी बिचरे छ, घर काई पाकिस्तानेर युद्ध करच काई रे? आंगाडी हमेन घर निकळे दो न पछ तमार तीसरो युद्ध चाले दो। वा। कनाई याडी मालकेती कनाई बाई मनक्या खोटो न बोली चाये। हा। मालकेती कनाई लाठी लबाडी न करी चाये। हावनी। मालक तमारो देव छ। वा। हा। पति तमार परमेश्वर। अच्छा। कनाई लढाई झगडो वेतो वेतो वो वातेन संभाळ लेणो। हावनी। कनाई कनाई बाई मनक्याती चूक हेता माटी माफ कर दी चाये। वा। माटी चूक हेगी तो बाई मनक्या माफ कर दी चाये। जरूर। कनाई कनाई बाई मनक्या चूक कर नाकच, कनाई कनाई माटी चूक कर नाकच। हावनी, हावनी। काय हो रे, तम बोले तो छो काय रे? दो भडभड झला तो मोकळे वेजाव। कागदे पर काय लखेर काम? भडभड, हम गिराईक पटपट करला छा, म वधारी गिराईक करून गेले। वा। कागदे पर आणि भडभड झला तो मन जतरा दी ओतरी वाता हर दाव। मन काने आंगळी घालन भजन बोलणो नाही। वो कागद चालो म्हणजे मन ढिलो वाटच, मन वधारी धंदो जमेनी। पटपट गिराईक चाले म्हणजे मन क्या, हा। भळभळ सोनो काढच। नाही तर खिसेम 500 रुपया छे नी 1 तोळा सोनो लेन जारो सोनेर दुकाने, काही अर्थ छे? गट्टा छे जना जाणो मन क्या। खोडेलपणा करे छे काई तमातेर लोक। कनाई याडी हो, हा। मालक्याती चूक हेगी तो बाई मनक्या माफ कर दी चाये। जरूर। हा। कनाई काई माटीर गलती वेगी तो ये रिसे माफ। हावनी। उलटो सुलटो कर। हा। माटी ओळख ले। बाई, तीसरे महिनाम इजळी कु काई खवरीच बापू ई? हा। पडच काई बा? हावनी। माटी ठंडे हे जाऊ। वा। कनाई कनाई माटी ताते वच। हा। बाई मनक्या ठंडी पड जाऊ। हावनी, हावनी। बाई मनक्या ओळख लेचे। वा। याडी कसो करो, याडी टांडरो। बरसात वच काई को यार? हा। कनाई कनाई बाई मनक्या चूक हेगी तो माटी रिसेम आवच। जरूर। ए वचकळन कच, देख, हटो सरक जास। हा। मार रिसेम मत पड़स। वा। मारन मुंडो फोड़। हा। बाई मनक्या वळख लो। हा। याडी ये। थेपडच आहे। बोलणूच कोनी। वा। माटी काई मारू को। हा। बोलणूच कोनी। शाबास। मारू को। हा। वो दाढी पकड लेणू। हावनी। माटीर। अन वन केणू को। हा। ए हीरो, किसको देख रहा? हा। अन किसको मारेगा? मेरे को मारेगा? 1.5 महीना पामणी चल जाऊंगी तो होटो नहीं आऊंगी। तेरा कपड़ा कौन धोएगा? तेरे को बाटी कौन देगा? ए गुलगुले, ओर पकड़न दाढी हला नाखो। कवडाई टांडरो रिसेम तो मारेज नी। हा। मारिए। हा। ए? मारे नी। मार 5 साल वेगे किरण भाऊ आया। हाव। म आज ताणू एक चापट मारो कोनी छू। हा, हा। हानो आंगळी कोनी लगाई छू महाराजने। हावनी। मारू ही नी। हा, हा। हमारे घर में लड़ाई वच। हावनी। मारू नी म। हा, हा। का मारू नी, मार मनज मालम। हा। मारू नी पण। हा, हा। म 42 किलो छूं न बाई 86 किलो छ। हा। कसन मरेन मारू? मारो मन मालम। मारणूच कोनी बाई मनक्या। हावनी, हावनी। तम दाढी पकडो, माटी मारेज नी। मारे नी। पण ये हानो हसाडन बोलच काई? हा, हा। हानो हसाडन बोलो, माटी मारेज नी। मारे नी। ये हानो हसाडे नी। हा। माटी काई मारू को। हा। हा। ये माथे हात देन हुबरी। अन किये को। अन किया ना? मन। यार, यार, यार। किया ना मन? अन काई दुसरे ना? माटी धुजू करे, माटी होटो होटो सरकी। अन ये नाके खन नाकला। अन मार। म तार हातेम आजई मरेवाळ, सवारई मरे, सवार कोनी, रातोच काठो काढ नाकस। माटी धुजू करिये, इकडी आपत आई बापू केन तो केन आको। हा। माटी होटो होटो सरके। हा। आणि नाके का नाक लगाय। मार, मार ने। अन मार। माटी के कस करी भाई? होटो सर, अन मार, अन मार। अन मार तू आप। हानू न माटी मारे तो रिस खान मार खाय। मार! तार बापेर विस तो मार। हा। अब बापेर केप कम थेपडच काई। बस बत्तीसी काढली। म काईच कोनी की बात। मन आजी भलेन कुटो। पण तू का कुट खायर किदी? कारण राम भजन को दिया कमल मुख, हरि भजन को दिया। वाह। शब्द संभाल कर बोलिए, शब्दन को ना हाथन पाव। एक शब्द से अमृत बरसे, एक शब्द से घाव। आजो, आजो ली दयाळू भजन, आजो भाया, भाया। आजो, आजो। सेवालाल, जय सेवालाल।